माए, सोगी? ना ए, घाम में सूती थी, बस न्यू हल्का सा चढ़ गया बेटा। अच्छा। किमे काम था? काम तो के था, न्यू सोए के पार पड़े माँ, समझा दे नी उन्हें, काम लाग जेगे। आए, तू न्यू सोचे के मैं समझांदी कोनी, मन्ने बहुत कुछ कह लिया उनती। हैं? माँ, फेर के करां? हाथ पे हाथ धरे बैठे रहेंगे तो घर कुकर चालेगा, हैं? कितने खर्चे हो आजकल, तन्ने भी बेरा है, हमने भी बेरा है। बेरा बेटा। उनकी तो शर्म उतर रही है। शर्म उतरी है। एक ने तो कॉलेज का बहाना मारा है, मैं तो पढ़ूं सूं, पढ़ूं हूँ। इब लग उसकी पढ़ाई ए पूरी कोनी हुई, कितने साल हो गए हैं। अर एक यू सै, इतनी बहानेबाजी सी, आज मन्ने उड़ै नौकरी मिल गई, आड़ै मन्ने न्यू हो गया, करण का किमे यू नी सै। अर मैं तो छिक ली। माँ, आखिर में मानने तो तेरी है के, म्हारी तो मानने कोनी। बेटी, तू ए समझा सके इन्हें। मेरी मानने नी, हाँ तो बेटा मैं कदे का कर दूँ। सोची तो मन्ने न्यू थी, माँ ब्याह दूंगी, अर ब्याह पाछे आपकी जिम्मेवारी समझ लेंगे। अर इनका तो धोरै को कोनी या बात है। देखी माँ, कितने दिन हो गए मन्ने भी घरां जाई ने, घरां जाण की क्यों नी कलश के पड़ेगा, के करेगी जाके, उरे रे रे, देखी कि पाटेड़े पूर पहरे जाऊं, शर्म आण लागी। न्यू था घरां जा आवां नी, एक दो सूट ले आऊं। बेटा, या बात तो तू मन्ने पहला बता दे रे, सूट तो मैं ल्या दूँ तेरे, अर तू मन्ने पूछ घरां जाण की, 4 दिन मैं भेज दूँ तन्ने, उरे के करना, हम दोनों जनी कर ल्यांगे काम, बारी बारी जा आया करो। माँ, तू कड़ तै ल्याओगी, मन्ने के बेरा कोनी? बेटा, बेरा तन्ने सारी बातां का है, ल्याण नै घर के खर्चे तो बेटा काढां ए हाँ। अरे सूट तो आ जाएंगे पाटे पर, तो तन्ने तो ढकणा ही पड़ेगा। फिर इनका तो शर्म लिहाज सै कोनी। न्यू का एक दिन काम चलेगा, हैं? किमे तो काम धंधा टोहणा ही पड़ेगा। कोई नी बेटा, आज मैं उसने अच्छी तरह खींच के कह दूंगी। ठीक सै? के कह देगी माँ, वो तो सवेरे लिकड़ लिया, हैं? आंदे नी डांट मारण लाग जाएगा, न्यू भी कोन सोचे भी अगली न्यू तो पूछ ले घर में के चाहिए के नी। नूण समड़े कै दिन हो गए, मिर्च समड़े कै दिन हो गए, आधे हाण तो लुक्खी रोटी खावां। बेटा, चिंता ना कर, मेरा भी भतेरा लहू बळै है, करूं के फेर मैं? ये मेरे भी हाड प्राण कोन रहे चालण के। सोची तो मन्ने न्यू थी, काम धंधा करदी हांडे गई, माँ ये पढ़ लेंगे, दो पीसे की नौकरी लाग जेंगे, जो दिन मन्ने देख्या नी, ये ना देखें। फिर ये तो बेटा कोनी, ये तो मन्ने मेरा गलत फायदा ठा गए। वा, एक अपणा मैंगो मैंगो कंपनी कोनी खुली? हाँ। उसमें बात कर आ नी तू। देखूंगी बेटा, उसमें के बात करके आऊं, कौन लावगा मन्ने? लवा ले, तन्ने क्या तै? तो? हम लाग जाएंगे, नहीं फिर ना बेटा। उनती लगा देंगे। ना, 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 ताम तो घरां ए रहो बेटा, अपणा घरां ए कर लियो। और इसकी बड़ण की करूंगी आज बात। हाँ, फिर ओड़े छोड़ दे, लोवेगी लोवे। हाँ, इसने पूछूंगी आज। 5-7 हजार रुपये तो देवेगी। उसने आण दे घरां, कह दूं भाई, न्यू रोटी खाण ने कोनी आवे, काम करोगे आ तो इस घर में आया करो, नी घरे आणा बंद कर दो बेशक तो तम। वे तो कर देंगे माँ, इस बात में खुश है वे, या बात ना कहिए। तो के करूं बेटा, न्यू बता तो करूं के फिर? ओड़े कंपनी में बात कर आ, ओड़े छोड़ आइए इसती। हाँ, यू के बालक सै छोड़ आऊं मैं, छोड़ के आ जूंगी री, आवै कोनी गा। तो के कर सकां माँ, आपां तो बात ही कर सकां, और तो इनकी समझ की बात है। किस तरह अक्कल आओगी इनने? अक्कल बेटा न्यू है, आज मैं समझा के देख लूं, एक बारी और कह के देख लूं। अर मैं तो छिक ली कह कह के ने, ना ही ना इनका शर्म, ना इनका लिहाज है। और कौन का करके, बोले उतर गई लोई, के करेगा कोई, वो काम हो रहा है इनका तो। ठीक है माँ, चा चू बनाऊं के तेरे खातर? ना, चा तो कोन, चाल बेटी, घाम भी कोन सुहांदा, मैं भी चालू हूँ। और के करेगी तू, कर ले आराम। ठीक सै तो। काम तो कर ही दिया, बस थोड़ी चा बना ले, वा भी पी लेगी, मैं भी पी लूंगी। ठीक है, बना ले बेटा थोड़ी सी। बता, साची कहवै है बहू, सौ चीज चाहिए है। मैं तो मेरा टापू टपा दिया था, ये बहू कुकर करेंगी बेचारी, इनका के करूं मैं? इसे निखट्टू हैं दोनों के दोनों, एक ने कॉलेज का बहाना चाहिए, अर एक हूँ हांडे जावै आला दोष करदा, कुत्ते मारदा, के करूं बता? सारी छीणी पड़ी। के करण लाग रही आड़े? सारा टोया है तने। लत्ते सुखाण लाग रही हूँ। लत्ते सुखाण लाग रही है? रोटी कोनी घालणी थी तने? चूरमा चूर के खवा दूं तने। रोटी तो खावेगा। कितना खागा, सामान खत्म हो रहा है, घी भी कोनी रह रहा और तेल भी सापड़ रहा सारा, के बनाऊंगी? फिर सामान खत्म हो रहा था तो माँ ने कहवे रे। माँ के बेच दो हाड़, वा कित ले आओगी? या बात तो सोची कोन थी। क्या की सोच में पड़ गया इब? माँ ले आओगी सामान। क्या खातर माँ ने पेट बो राख्या है रुपया का जो तोड़ ले आओगी उड़े तै? क्यों, इब लग कोन ल्याया करदी वा? कित तै ले आओगी, शर्म कोन आंदी थमने ये बात कहंदिया ना कि मैं काम धंधा कर ल्यो। काम धंधा कर देगा तो कोन, खेत में गेड़ा कोन मार के आया था आज? पीसे मिल गए गेड़ा मारण तै? हैं? ये चप्पल ए घिसांदा हांडै है, जूते हैं सारे। हाँ, तो संभाल के तो आया हूँ। नू संभालन ने के है कि मैं काम धंधा कर ले, देही का किमे नी बनना, और ना कि फिर खा ले पलोथने, उरे तो कोनी है। काम है, मैं काम करूंगा। तेरा के अचार घालूंगा मैं? हाँ, मेरा घाल ले तू अचार, या भी कसर पूरी कर ले तू। घाल तो ल्यूं अचार है, फिर इन सड़े हुए हड्डां कौन घालै? मारै बातां नै चबर चबर है, इसा मारूंगा तेरै थपेड़ है। जाके रोटी घाल ले। रोटी घाल ले, खा ले रोटी, पहला बाजार में लेके चल और सारा सामान दुआ के ल्या, गेल्यां चालूंगी। चल पड़िए फिर। चल पड़िए फिर, दवा ले ना फिर। चल, माँ पे पीसे दवा दे। हाँ, माँ पे पीसे, आड़ै खाण खुद रही है, माँ पे पीसे दवा दे, माँ कमा के ल्यावै है? फिर बात तो है, वा ही है, माँ नै पीसे देणे, कै माँ सामान मंगवावैगी। लोग, मैं न्यू कहूँ नीत करके काम धंधा कर ले, और सामान तू ए दुआ के ल्यावैगा, कित तै ल्यावैगा रुपये? फिर काम धंधा कर ले, हम ए काम करांगे। मन्नै नी बेरा, जित तै मर्जी पीसे ल्या, पर सामान दुआ ल्या, मन्नै घर का खत्म हो रहा है, जद्दे रोटी मिलेंगी ना, इतना कोनी मिलै रोटी। नहीं मिले तो चल माँ तै बात कर ले। मन्नै कर राखी है माँ तै बात, मैं कोनी करदी, सामान दुआ ल्या के ना नीचे। मैं कोनी करदी, मैं कोनी करदी। देख ले इस आदमी के काम है, किस तरह घोड़े बेचे सूते हैं। सुणै के? खड़े हो ल्यो, खड़े हो ल्यो। क्या दिक्कत है? दिक्कत मेरै कोनी, थारै हो रही है। न्यू देखो कै बज रहे हैं, कॉलेज में कोनी जाणा आज? कै बज रहे हैं? 10 बज गए। तो फिर कॉलेज में कोनी जाणा आज? क्यां तै? तन्नै कोनी बेरा, 26 जनवरी रही। अच्छा। और के? फिर श्याम नै बता कोनी सका था? अच्छा, तन्नै 26 जनवरी का भी कोनी बेरा? मन्नै के बेरा, घर में काम इतने हो जाए, मैं तो भूल गई। काम थोड़े कम कर लिया कर बे, नई नई आई सै। अच्छा। वो मेरी भाभी ना ही रखा कर। क्यों, उसके आड़ के लोग है? तू इबे नई नई सै, ऐसा तो सीख जेगी, फिर करी जाइए। ठीक है, मस्के ना लगावै। अर मैं न्यू कहूँ थी, कॉलेज तै काम कोनी चालै, कोई प्राइवेट नौकरी देख लियो नी। तो प्राइवेट नौकरी किमे कॉलेज कालेज पढ़ के फेर ए करांगे। पढ़दे पढ़दे तो तम बूढ़े हो जाओगे। तो इब कौन सा जवान रह रहा हूँ, बूढ़ा हो रहा हूँ। न्यू बात कोनी कहंदी, माँ कद लग कमावेगी, हैं? एक माँ है जो घर चला रही है, थारा भी फर्ज होगा किमे। तो नौकरी अपणा भी कोनी करी जावै, आपां चाहे तो सरकारी लाग सकां हां, अर चाहे अपणा खेती ए कर ल्यांगे। फिर पढ़ाई क्यों करै, क्यों रुपये वेस्ट करण लाग रहे है? तो फिर सरकारी खातर करां हां तो। थारे ती कितना ही समझा ल्यो, थारै कोई अक्कल कोनी आवै। सारी हाण माँ के के छिक ले तमनै। इस कान तै सुणोगे, थोड़ी मोटी अक्कल दे दिया कर फिर तू। अक्कल तो माँ नै बतेरी दे राखी है थारे ती। मेरी अक्कल तै के फर्क पड़ै थारै? एक आधी बै तू भी दे दिया कर, तेरे आली दाऊं ले जावै है। सवेरे उठदे ए बात है। न्यू कोनी देख्या अभी घर में काम के करणा है। के करणा बता ल्या, इब कर देंगे। एक बात बता, तन्नै के सोची है? हूँ सीधा उठ ठा के आ गया आड़ै जगाण नै। चा पाणी कोनी ल्या सकै थी? फिर चा पाणी तम उठदे कद पियो, पहले फ्रेश होओगे, फिर लेओगे। अरे शेरां के मुंह किसने धोए? चाय घूंट ल्या दे, चा चू पी के फेर ए पेशाब करांगे। ल्या दूंगी, वो संतोष आई थी। के कहती संतोष? माँ नै उधारे रुपये ल्या राखे उसतै, मांगण आई थी। माँ का छोटा सा मुंह हो गया सवेरे सवेरे, कड़ तै देवै रुपये। कोई ना, उसके भी दे देंगे। दे देंगे, कहण तै उतर जाएंगे? अरे एक बात बता, खेती ठेके नै दे राखी है, आगल का टाळा कर देंगे, खुद बो ल्यांगे। बो तो ल्योगे, फिर खेत में कौन जाओगा? तमनै बेरा, मेरे तै काम कोनी होवै। अच्छा। हाँ। काम करेगा कौन? आपां करांगे। मैं सवेरे जा रहा, फिर तू रोटी लेके आया करिए। खेत में जाके करया करांगे काम फिर। स्याणा, या बात तो ठीक है थारी, फिर इतनी पढ़ाई का के फायदा है फिर, तम खेती करोगे तो? अच्छा, इब खुद पे बात आई ना काम करण की। हम तो करण ही लाग रहे हैं, मैं कोनी डरती काम तै। खेत का कर ल्यो जी, घर का कर ल्यो, मैं तो थारे बराबर लागी रहूंगी। लेकिन न्यू देखो, तम कितनी पढ़ाई करण लाग रहे हो, कम से कम नौकरी का नी ध्यान करो, एक तो कामयाब हो घर में। तू नी डरदी ना, तो मैं उल्टा टणका हूँ। ठीक है। एक डंग धरेगी तो दो धरूंगा। कदे तेरा बहम रह रहा हो, मैं काम करूँ हूँ। कोई बात कोनी, जिस तरियां भी तम करोगे नी, मैं तो थारे गेल्या हूँ। बस मेरा कहण का मतलब न्यू है, माँ नै दुखी ना करो। माँ नै नी जिंदगी में बहुत दुख देखे है। कहाणी बतावै नी, जब मेरे आंख्यां में आंसू आ जाए, इब मेरे तै ये दुख देखे कोनी जावै। चलो, कोई ना, फिर एक काम कर ल्यांगे। हाँ। खेती की नहीं हाथ में मानदी तो कोई और प्राइवेट नौकरी देख ल्यूं। हाँ, प्राइवेट नौकरी देख ल्यो, खेती हम कर ल्यांगे। प्राइवेट आले किमे देंदे तो कोनी, ये कोई 10,000, कोई 12,000, कोई 15,000 है। इस तै फालतू कोई बनदा है कोनी। न्यू बताओ, जितने भी दे अपना घर खर्चा चालेगा नहीं, तड़कै नै बालक भी होने हैं, उनका भी खर्चा करना है। या तो मेरै जचा ए है, तेरे आली पट्टी लागण लागी तो करणी ए पड़ेगी मन्नै नौकरी तो। मैं थारे भले खातर कहूँ, और मैं न्यू कोनी चाहती, मैं थारे गेला कोनी पड़ रही। तो इब भला बुरा देखी जागी, तू जाके चाय कॉफी तो ल्या दे। ल्याऊं, उठ जाओ, मुंह मां धो लो पहले, आ जाओ। बातां के पकोड़े ए तारी जाओगी। माँ, वा चंपा नू कह थी के तन्नै संतोष पै रपिये ले रखे हैं, क्यां के लियाई रपिये? तन्नै न्यू कोनी बेरा क्यां के रपिये ले रखे, फीस क्यां की भरै है तू? कॉलेज की फीस भर के आया होगा। तो मैं फीस भरूं, मन्नै नू थोड़ा बेरा तू उधारे ले लेके देवै है। न्यू बता भाई, तू एक बात बता, मन्नै ढंग तै बैठण दे, बात तो तम इसी मारो हो, जाणो राजा भोज के बेटे हो। के बात है, किमे करके ल्याओ के, कदे हथेली पै धरे के 10 रुपये कमा के नै, के करके ल्याऊं मैं? कमावांगे जदे धरांगे, इबे तो पढ़ण लाग रहा हूँ। फिर? पढ़ाई पूरी होगी जद किते लागूंगा जदे ल्याऊंगा। फिर तू तो पढ़दा होगा, बडणा तो कोन पढ़दा। उसनै तू भी कह सकै भाई, तू मैं पढ़ूं तो मैं काम कर ले। तो बडणा स्यान मन्नै क्यों दिखावै माँ? भाई, स्यान वाली बात नहीं है, पढ़णिये बालक भी काम कर ले हैं। भतेरा पढ़ रहा है, तेरा तो छोटी क्लास नै ट्यूशन नहीं पढ़ा सकता तू, तेरा खर्चा तो काढण जोगा हो रहा है। तो चंपा कह थी, मन्नै तो कह दिया, या खेती ठेके नै देने की टाला कर दो, मैं तो खेत में बिक जाया करूंगा। खेत में तो बिक जा, खेत में के कर लेगा? तो फिर और करूं के, पढ़दा तो हमनै सुहांदा कोनी। पढ़दा सुहांदा कोनी, मैं तन्नै न्यू कहूं, तेरे तो छोटी क्लास आले नै ट्यूशन पढ़ा सकै है, क्लास में क्लास ले सकै तू। ट्यूशन टाशन कोन पढ़ा जावै माँ मेरे पै। मेरा सिर फोड़ो और खाओ तम तो। भाई, पढ़ै है नहीं तो फीस भी भरनी पड़ेगी। अर उधारी ले आई थी उस पर। माँ, भरनी पड़ेगी, थारे पै भरी जांदी है तो ठीक सै, ना तो मैं छोड़ दूंगा पढ़ाई और अपना खेती कर लूंगा मैं तो। बस तू तो यही बात जाणै है, वो तन्नै तो इतना बड़ा एहसान धर दे मेरे पै, जाणू तेरा बाप घणे कमा के धर के गया था, मन्नै वो सारे फूक दिए। तो ठीक हूँ मैं। तू एक तो बात करै, जो जाम राखे हो तो पढ़ाना तो पड़ेगा। तो जाम नशे पत्ते करता हो तो बता, फीस लेगी स्कूल में कॉलेज में नहीं जमा करवाता हो तो बता। भाई, फीस तो ले जाए, मैं न्यू कोन कहती तू नशे पत्ते करे है। फिर बेटा, 23-24 साल का हो गया, काम करण का तेरा भी हक है। और उसका तो शर्म लिहाज रही नहीं रही, वो तो 24 घंटे ताश और गली मिलनी है उसने तो। उसका तो घर का करवाण तो नटदा कोनी, और बाहर का करया कोन जावै, चाहे पढ़ाई होगी चाहे काम में होगा। ठीक है भाई, तू तो बातां मानण कोन दे मन्नै, देख लिया। बातां की के बात सै माँ? तो भाई तू चाहे पढ़ाई छुटवा दे मेरी, काम करवा लिया करो। हाँ, यू बहाना और चेप दे मेरे ऊपर, पढ़ाई छुटवा देनी, मैं नौकरी लाग जाऊं रे। इब रह के रही है, एक साल रह रही है, पढ़ ले, ओखा सोखा होके टपा दे इसनै। तो इब कितने ले रखे उस पै? उस पै 50,000 ले आई थी, 35 तो तेरी फीस भर दी, और किमे देने थे घर और भी ले आ दे थी, घर का सामान है, वो तो किमे करदा ही नहीं, खेतां में किमे हुंदा नहीं। तो ठेका तो ठेका हो ना, जब सब तै पहला उसे के दे दिए। उसके दे दूंगी ठेका का, ठेका तो एडवांस में खर्चे हो जैसे, वो भी कदे 5,000 दे दे माँ मन्नै, कदे 2,000 दे दे माँ मन्नै, कदे 1,000 दे दे माँ मन्नै। इतने तू कोन मांगदा, इतने वो मांगै है, के करै वो? अर ना हिसाब किताब देवै है। तो उस गेल बात कर लिए तू, अर ठेका आले एडवांस लेने की जरूरत कोनी, इबकाल के ले लिए, आगे नै को भाई हम खुद करांगे। ठीक सै भाई, कहवैगा जुकर कर लूंगी मैं तो। और जो कोई नौकरी पाओगी तो मैं एक दो जगह बात भी करूंगा, जो कोई प्राइवेट पाओगी तो वा कर लेंगे गेल्ले गेल्ले। भाई नौकरी कर ले, खेतां में तो आड़ै न्यू हांडे जागा, खेतां में तो यू हांडै है, गट्टे भिड़ांदा ही कर लेगा, किमे करण जोगा तो इसनै कह सकै, तू बराबर का हो रहा है। मैं के कहूं, मैं तू कह्या करूं थी तो, मैं तू कहना सुथरी लागेगी कि मैं कहूंगा होती? मैं कहणा में कसर कोन घालदी मैं, तू और कह के देख ले, मैं पड़ा है मेरे तो, जाणू किमे दे के भूल रहा है। तो तू एक बार बैठा ले धोरै। ठीक है, बिठा लूंगी, तू भी बैठ जिए धोरै, बिठा लूंगी। ये भी ना, देखिए, सारे टीना? ये बाल्टी। हाँ। के करे? ए, कुछ ना, बस बर्तन ही जचाऊं थी मैं। तू बता। अच्छा, न्यू कहूं थी मैं। हाँ। देख, अपणा घर की हालत है जिकी तो तन्नै बेरा है। ना तेरे तै लुकी, ना मेरे तै लुकी। या तो है ले। उन तै मिर्च ल्याई थी थोड़ी सी उधारी, वा भी देण नै कोनी, कविता होरी। अच्छा। देवां भी कित तै, सच लिए बात सही। और ये तो कोई काम लागदे कोनी। और ये जीजी न्यू टपकती रहे। बंद करया कर नी इसनै अच्छी तरियां, तन्नै आज चंगा भला बेरा है, पाणी भी भरवाणा पड़ेगा फिर। फ्री भी लाग रही थी मैं काम के बाद में। और टैंक आला बेरा है कि 300-400 रुपये ले जे। या भी सही कहा। एक काम सोचूं मैं तो, जे तू मेरे गेल साथ दे तो, ये तो कोई कर्म के है कोनी। इनका भरोसा रह गए नी तो कंगाल हो जाएंगे, सारे बर्तन भांडे बेच बेच के काम चलाना पड़ेगा। और इस तरह और के कंगाल होंगे जीजी, हो ही रहेगा कंगाल तो, ना किमे खाण के, ना पीण के ना। मैं न्यू कहूं थी, मैं थोड़ी घणी तो पढ़ रही हूँ इतनी तो। हाँ, हाँ, हाँ। मैं दो चार बालकां ने ट्यूशन पढ़ाण लाग जाऊँ कि मैं अपना भी खर्चा चल जाएगा। हाँ, फिर और नहीं तो नून मिर्च तो आवेगी। ना, बतेरा म्हारा वर्गा तक तो बतेरा चल जाएगा खर्चा। सही बात सै, फिर तेरी तू पढ़ी लिखी भी है। अरे तन्ने सूट साट सीमणे आवे। हाँ, तू सूट ले लिया कर नी लोगां के। सिलाई भी बतेरी महंगी हो रही है तो। और मैं सूट सीम लिया करूंगी घर। हाँ। तू ट्यूशन पढ़ा लिया कर, दोनों बाहण मिल के कर लेंगे। इस तरह अपना घर का जुगाड़ सा बन जाएगा कि नहीं, माँ पर बोझ कोनी रहेगा। माँ की कोई भी तनख्वाह हो, आंदे समेट जावे, 1 रुपया नहीं रहे। पूरा नहीं पाटता। नू देख घर का कितना खर्चा, माँ के एकली के ऊपर बोझ पड़ रहा है, और वा भी दुखी हो रही है अपने छोरा ने देख देख कर। मन्ने तो तेरे देवर ती घणा ही समझाया, फिर न्यू कहवे, आगे तो खेती कर लिया करांगे। चलो माँ, कर तो लियो, तम कुछ तो करो। म्हारा तो वो भी कोनी कहता, नू कह मैं तो गेड़े मार आया था, ये मेरे बस की कोनी, माँ पे लियो या सामान, नू कह दे, साफ सीधा जवाब देवे। थोड़े कान टाइट कर उसके। मन्ने तो घणी ए सुणाई जीजी, घणी ए। अर नू कह आगे ते मेरे ते नू कह, मैं किमे काम धंधा ना करता, तो मैं काम धंधा करूंगा, तेरा के अचार घाल लूंगा। अच्छा। इसी इसी बात कह मेरे ते। ए बेबे, के करां, इनती कह द्यां तो मर, नी कहवां तो मर। किन्ने जावां, किसे ने कहण ज्यू भी कोनी। अर लुगाई की तो सारे ढाल मर है। इब आपां ए दोनों कर सकां किमे ना, घर की तो देख लेती किसी हालत हो रही है। ना माँ ढंग ते रोटी खांदी। खावे किस तरियां, घेटी तो तले तो कोनी उतरदा। पाणी गैल घूटणे पड़े हैं, टीकड़े गैल लगाण भी तो कोनी कुछ। ठीक है, मैं नी, वे आस पड़ोस के टाबर हैं ना छोटे, उनने कह के आऊंगी। हाँ, तू उनने कह के आओगी ना, तो तू सूटा की भी कह दिए, मैं सूट ले लूँ सिलाई के। हाँ, यो काम ठीक है। है ना? और तू जद भी जाओ ना, तो जे कह दिए, जिसने भी सिमाने होंगे ना एक आधे सूट, मेरे धोरे सिमा लिया करना, मैं बढ़िया सीम लूँ। अब तेरी माँ का फोन आ रहा था सवेरे, के होती आसंग कोनी, ठीक है कोनी? हाँ, आसंग सी कोनी थी, वा तो बुला थी, फिर मैं नाट गई उसने, फिर के बताओ। ना जी, चली जा तू, दो चार दिन तेरा जी करे तो मैं संभाल दूंगी घर ने, फिर लाग जाएंगे आपां तो काम। ना, आपां दोनों मिलके पहले उरे के हालात सुधर जाएंगे ना। ये तो चाले जाओगे नहीं पागल, तेरी माँ बीमार है, मिलना जरूरी है उसती। वो तो ले ला ले, मैं एक दिन खड़ी खड़ी जाऊंगी दिन दिन में, पर आपां उरे के भी जरूरी है। देख, माँ भी अकेली है, तू भी अकेली। ठीक है, ले, तू न्यू तो माने कोनी, मेरी ए माँ बन रही है तू तो। ना, माँ कोनी बन रही, दोनों मिलकर करांगे ना, जद काम चलेगा घर का, तने बेरा है सारा। चाल जेगा, आज लग चाल ले नी, जो करे आगे चाल जेगा। के घणी दिमाग पर टेंशन लेण ते वो है। इनके भरोसा तो चाल लिया, कुछ कोनी चाल रहा। चंपा देख ले, कति घणे दुखी हो रहे हैं, दोनों को मिर्च देण के। और माँ तड़की नू बोली, रोटी खा थी, और कति नी गिटकी गई उस पर, तो एक टुकड़ा खा के उल्टी धर दी, रोटी भी बच्चे ने। के करां बेबे, बस सारे ढाल का दुख हो रहा है। सपने बेरा नी के के देखे थे, ब्याह पाछे न्यू करूंगी, फलानी चीज करूंगी, इतनी इतनी उड़ान भरूंगी। मेरे तो सारे पर काट दिए। उड़ान तो ये भरी जा रही है, उन्हें खाण के लाले हो रहे तो उड़ान की बात कर रही है। आड़ा उड़ान अपने आप पे भर कर पेट पालना पड़ेगा, इन्ने काम ना भरना पड़ेगा। मन्ने के बेरा था, मेरे न्यू पर कट जेगे। ए चल छोड़ इन सारी बातां ने, मैं भी काम निपटा ली, जा तू भी कया। ठीक है। देख ले किमे। और भाई घरां ठीक ठाक थे सारे? हाँ, ठीक है बेबे, सब मौज से। तम सुनाओ अपनी। भाई ठीक सां, जिसे टूटे फरड़े हाँ। ये तो बस यो ढांचा चल रहा है, और किमे नहीं। बालक बुलक के लागे काम के? बालक लागे तो भाई तन्ने क्यां ने बुलाऊं मैं, जब बालक के तो काम करें तो उन्हें खातर तो बुलाया है, मैं थोड़ा समझा दे तुमती। कोनी लागदे राशर के। सुनदा नहीं, बड्डना तो जमा नहीं सुनदा। छोटना ने एक बात पावा है, पढ़ाई छोड़ दूंगा, खेती कर लूंगा, ओ कर लूंगा, ओ ये लाग जे करण ने। काम का कौन सा ही नहीं। जमा ए बहाने बहाने में रह गए फिर ये। हाँ। नहीं तो कमाण जोगे हो रहे हैं, तो समझ आनी चाहिए इनमें। समझ आनी चाहिए रे, बड्डना तो तू देख, छोरा भी हो रहा है, फिर भी कौन शर्म आंदी होती, तीन जी हो रहे, बता कड़ तक कुआ माँ के घाल लूं भाई मैं। बाल बच्चे आने हो रहे तो। तो फिर। ईब कड़ जा रहे हैं? भाई, वो के बता के जाऊं हमने? वो कौन का करे, बोले, मेरे पति के इतने यार, धोबी तेली और मनियार, इनके तो ये सै। वो तो जा रहा है कॉलेज का बहाना लेके ना, और वो कड़ा गली में रंदा होगा। अच्छा, बहू बाहू ठीक सै किमे? बहू ठीक सै। ठीक सै। हाँ, बहू ठीक सै दोनों ही। बहू में कोई कमी नहीं। अच्छा। और बड्डना का तो बात हो रही है, जब मीटर लाग रहे हो तो बिल में काट दे रहे हो, उसका रीडिंग इतनी काट दे रहे हो, इतना अंडा है। ये तो सही, मेरे ख्याल में बाप की तरिया पै गए ये तो। मन्ने तो अभी सही लग गई, सही ने कमाओ था, कदे नहीं कमा के खाया उसने। वो भी शायद था, काम कमे करया करता। उसका तो भाई टपा दिया था टापू, हाडा में जान थी, खेत में करे जांदी धंधे, कुआं भैंस ले आई जांदी, भैंसा में करे जांदी, भाई काम में गोडे काम कर दे नहीं, मेरा तो शरीर काम छोड़ गया। तेरे पे तो सदा के काम होगा, एक तो काम करनी है, काम करेंगे। कि मैं समझाया कर थोड़ा घणा कि मैं भाई, समझाण में कसर छोड़ रखी मन्ने, समझाण में तो कोई कमी नहीं छोड़ रखी। तू देख लिए समझा के, किसे को मानेंगे, किसे को बोलेंगे, देख लिए तू। आज मैं भी कह के तो जाऊंगा फिर, ठीक है? हाँ। मानने के तो इसे बात खातर आया हूँ, यूं तो घर में नुकसान सै। नुकसान है। लोग हांसी करे हैं, ये तो काके ताऊआं ने बात पारी है। माड़ा ही कर रहे हैं। माड़ा, वो तो बात मारे धड़ी धड़ी के। बोल्या, देख ले इसके राम और लखन बोल्या करदे थे, अर इब देख इसके कुकर रूप ध्यान रहे, के करूं मैं? थे तो मेरे राम और लखन हैं, ये तो रावण हो गए, कंस रावण हो गए तो। न्यू काम के चालैगा, न्यू तो काम चलना मुश्किल सै, बालक के खावेंगे? ये बहू तो मन्ने कहण लागी, ये मैं के करूं, न्यू बता भाई। बहू भी इनके गेल्ले लिकड़ेंगी बाहर भी, कड़ियां को काम करें। बहू तो मन्ने न्यू कह, माँ इनकी तू काम कोनी लाण लाग रही, हम के के करां? बहू साची कह बेचारी। उनकी तो बात साची है बेबे। और छोटनी बहू तो न्यू और कहती, बोले यार, मन्ने उसमें के कोई कंपनी होगी, पेप्सी पुप्सी की क्यां की थी वा, बोले उसमें बेरा पड़ा, तन्ने के बेरा पड़ा, ये छोरे लागे जद बात बने बेटी, थारा करे के होगा? इनती काढो बाहर, इनती लगाओ किमे कहन क्या है मैं। न्यू है, न्यू भाई, बहुआं के सिर पावे ही तो। मैं समझाऊंगा आज। हाँ, देख ले भाई, तू समझा के देख ले। करूंगा बात। ले, मैं चाय बना ले आऊं, हैं? हाँ, ठीक सै। बना ले, चाय बना ले। बहुआं ने कह के आऊं, मैं के ले आऊंगी बना के ना। ठीक सै मामा? हाँ, ठीक सै भाई। संजय। हाँ मामा जी। बेटा, किमे काम धाम करण लाग जाओ रे। काम धाम मामा, गया था एक फैक्ट्री में, उन्होंने बोले 5000 रुपये देंगे। इतना हांड फिराई हुई थी, भाड़ा लाई। नमस्ते मामा। नमस्ते। ठीक सै बेटा? हाँ, ठीक सै। भाई, हांड फिराई की बात नहीं, किमे काम धंधा करण लागो। कहे तो खेत में करण लाग जाओ तम, ना तो कूरे पड़े मेरे यार, और ना तम काम करते। तेरी माँ कूण कूण करें जाए, बहू सै ये, इनका न्यारा बेचारियां का, के कर लेंगे बाहर जाके थारे बिना? तो न्यू मैं कहूँ मामा जी, मैं तो पढ़ण लाग रहा हूँ, खेती हवा ठेकन दे दे है, मैं खुद कर लिया कर भाई, किमे दो पीसे फालतू बचेंगे। खेती ठेके पे नहीं भाई, ठेके आप करो, इतने नौकरी ना मिले, इसमें यो भाई भी काम करवा दिया गेल आके छुट्टी पाछे। तो मामा ठेका ना नहीं दे, ना खुद करदा हो ना, तो छुट्टी हो तो मैं भी करवा दूं थोड़ा मोटा। हाँ, तो इब कल तो दे रखी है मामा, इब जब ये छुटेगा ना ठेका, जब ये अगला गेड़ा आप ही बोवांगे। तो फिर भाई इतना और कर ले किमे। इतना और करया था, फैक्ट्री में गया, वीके हॉस्पिटल में गया था हिसार में, पीआरओ की नौकरी खातर। अच्छा। ठीक है। बनी कोनी फिर? बनी कोनी। तो और फिर मामा की करा दे, बात है, मामा न्यू हांडे हांडे नौकरी कोनी मिले बेटा, मैं चालूंगा तेरे गेल्ले और मैं करवाऊंगा बात फलान डॉक्टर गेल्ले, वीके वाला गेल्ले। कर ली थी मामा, मेरी सारी बात हो गई थी। मामा बकवास कर रहे हो। मैं गया था। कौन ओड़ा ताला लाओगा? मैं गया था उसे। पढ़ रहा है कोनी। चलो तो मजाक भाव है। अरे उस डॉक्टर तो मैं मिला था ना, तो डॉक्टर धोरे गया। तो आज हांड के राजे करा। झूठ बोलण तो न्यारा और कोई काम कोनी मामा की। न्यू हांडे हांडे पैर कोनी पड़े, स्याणे हो ये देख ले मामा। बाहर बेइज्जती होने लग रही है मामा ने देख लिया, मामा ने दिखता कोनी। लोग बात बनावे हैं, निठल्ले हांडे हैं, बिल्कुल नकारा हो रहे हैं। बेरा है मामा बनावे हैं। फिर ये सारे कमाल काम कोनी, मेरी सचली बात भी झूठी लागे, सच्ची बात भी। सच्ची सही कोनी, आप पढ़ तू रहे, कोनी हॉस्पिटल में कौन ला रहा तूने? बारह पढ़ के पीडब्ल्यू करी थी भाई। हाँ, पीडब्ल्यू कहनी कोनी आंदी थी। हैं, पीडब्ल्यू करी थी। हैं? पीडब्ल्यू करी थी। पीडब्ल्यू करी थी। न्यू मामा देख, कोशिश तो करी, बहुत करा। भाई, मजाक की बात तो दे छोड़ संजय, काम तो दे करना पड़ेगा। न्यू कह देना हांडांगे। और जब मेरे तो दिक्कत होता रहे, तो मैं पढ़ाई छोड़ दूंगा, मैं गल्ला लाके खेती कर लूंगा थारा। ये टाबर हो रहे हैं, इनका भी खर्चा होगा आगे। थारा पेट भरण का है तो हमने मुश्किल कर रखे, ऐसा काम मामा, मैं ब्याह तक नाट्या था, मामा, मेरा ब्याह ना करो तामी भाई। थारे फीस वाली मुश्किल हो रही है इस भाई की भी। पुगावा है मामा, दिमाग कोशिश है। पुगाओ के हो? जब तो करना हो गया, बोला ना भाई, ब्याह ना करो, तो दिक्कत रहो बोले किमे। फिर सोचू तो न्यू था, तू पढ़ लिख के ना नौकरी लाग जा। तो फिर नौकरी लाग के बस कर ले ब्याह भाई, इबे के तोड़ दी सी। दो हो गया, हो गया, मन्ने तो मिली कोनी नौकरी। मेरे धोरे इन बहुआं के बाप का भी फोन आ लिया दो तीन बार, कि वो कर के रहे हैं, उतनी हांडे हैं, तो हमने रिश्ता लिया था न्यू करके, छोरे पढ़ रहे हैं, छोरे न्यू हैं, छोरे नौकरी करेंगे, छोरा का यह है, छोरा का वाह है, और तो कुछ भी कोनी, छोरा तो न्यू हांडे है। या तेरे पर सारे की सारी बात है, काम लाग, यू भी तेरे देखा देखी काम लाग जाएगा, खेती में लागेगा तो यू भी शायद तेरा सहयोग देगा। सहयोग ना मामा, मैं तो कदे नाटता है कोनी। काम धंधा वाली बात न्यू मामा, मैं दोबारा जाऊंगा हॉस्पिटल में और दोबारा बात करूंगा डॉक्टर गेल्ले। घर में रोज के खर्चे सैं और कोई काम धंधा करे भी ना, गाव कोनी। तेरी माँ कै दिन थारा पुगावेगी, कै दिन करेगी न्यून न्यून तक करके। मामा, मेरी माँ तो दुनिया का तो ले लेगी खर्चा, और वो बिठाण लाई थी म्हारे सर के ऊपर है। माँ के बिठाण लाग रही है भाई, थारी जरूरत तो पूरी करण लाग रही है। कड़े तो करे पूरी माँ। मामा, यो काम भी तो कर सके है। के है? के कर्जा चढ़ाणा है? तो कर्जा चढ़ाणा। अच्छा, मैं कर्जा चढ़ाऊं? तू न्यू काम करे, मैं तो ल्याऊं तो सूं। थारे काम तो चलाणा है मांग मांग, तू मैं 1 रुपया ले दे। तो लिया मांग मांग, लेण जोगे होंगे तो दे। इतना से तो होगे भाई, लेण जोगे। तो मैं बस सारे मेरे सिर पर क्यों बैठे हो? देख। भाई, ले जाना थोड़ा मोटा। हाँ, बस, देख लिया भाई। इसने तो इतनी नहीं नाक माखी बैठण देता, थोड़ा सा कह दे जदे सुटक दे है। अर यू देख ले तू। फिर नू तो माँ ठेका भी आवे है। ठेका के कितने का भाई? 6 किल्ले है। 6 किल्ले भाई, सुन ले मेरी बात, साल भर का ठेका बता दूं तने, उसके 22,000 रुपये ठेका के दे एक किल्ले के। हैं? बताइए तुमने। ठेका 1 लाख रुपये कै दिन, कै दिन बेच के खाओगे ठेका? अर यू उस तक नहीं, यू लेके है, माँ आज मन्ने 5,000 दे दे, आज मन्ने 4,000 दे दे, आज मेरा दोस्त का जन्मदिन है, आज मेरा न्यू है, न्यू कर करके ले दे यू। कर तो ले आऊंगी भाई मैं। न्यू पूरे कोन पाटैं घर के भाई, काम कर। अर बालकां होगा भाई, इसके पास कद अकल आओगी, इसमें न्यू देख ले, तुम कितना के करूँ, न्यू बता दे, के करूँ मैं? फिर माँ नू बता दे, काम धंधा कर खातर कितनी ट्राई मार ली मैंने। ट्राई मारे भाई, तन्ने काम धंधा बाहर करण की जरूरत कोनी, जो करण जोगा तो घरां हो सका है। 6 किल्ले भाई म्हारे घर की है, 6 किल्ले और ठेका ले भाई। गल्ला मेरा वर्गी भी एक थारा ठेका आ रहा है, यू ठेका ले लिया। बस ये राजे का 6 महीना पीछे और घर की खेती करो, 2 किल्ले बाहर के आगे पूछ के खेती कर, काम चल जाएगा घर का। नहीं, घर का काम कोन चल भाई। भाई, वाई बात है, बिना बोले खावा है और कुछ करे सर वो इनका है। इनकी ठीक सै मामा, खेती कर लूंगा मैं, ठीक है। हाँ, ठीक सै, काम करो, काम करें, घर का काम चलेगा। न्यू पे बाजे, न्यू जाए, कोई बात बनेगी। कौन सा कौन सुनता भाई? अर बहू मेरा लाठी दे रखा है, माई जी समझा दे, समझा दे, के समझाओ भाई तू? बहू के करे भी, बहू तो चाहिए, खर्चा भी चाहिए, बहू कड़ ते ल्याऊंगी बाहर ते। भाई, बात करी, लगन दी औलाद, ना मजा ना स्वाद इनका, कुछ भी कोनी। इससे तो अच्छी बेऔलादी रही तो बढ़िया, तो और मेरा सही कोनी। आजा ना। आंटी जी। हाँ बेटा। हो घर पे? नमस्ते। हाँ, और ठीक है बेटा? हाँ आंटी, मैं ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, ठीक है बेटा। और? आंटी, अजय कहाँ है? अजय तो कोन बेटा। वो कई दिन से स्कूल नहीं जा रहा और ना ही उसने फीस वगैरह दी है। फीस कोन दे? फीस तो मैं हर महीने देऊँ हूँ। जी आंटी। और प्रिंसिपल ने बोला था कि उनके, अगर तुम्हारे पड़ोस में हैं तो उनके घर जाके आना, इसलिए आई हूँ आंटी। तो बेटा, इब तो बाहर जा रहा है, स्कूल में, कॉलेज में कोन जांदा इब वो? नहीं आंटी, कई दिन से नहीं कॉलेज जा रहा वो। अच्छा, कोई नहीं बेटा, फीस मैं जमा करवा दूँ फिर 2-4 दिन में। ओके आंटी, यही बोलने के लिए आई थी आंटी, आप एक बार है ना कॉलेज जाके आना, ठीक है? हाँ, तू कॉलेज जाके आवा? हाँ, बैठ जा बेटा, 2 मिनट। बस, बस आंटी जी, बाद में बैठती हूँ, ठीक है? हैं? अब चलती हूँ। हाँ। सर। कौन है? नमस्ते भाभी। या उसका, अजय का गेल्यां पढ़े ना कॉलेज में। अच्छा। हाँ, तो तो घरां किस लिए आई है? अजय ने है ना फीस नहीं जमा करवा रखी कॉलेज में। फीस जमा कोन करा रखी? हाँ जी। फीस तो वो ले जाया करता है, जमा क्यों कोन कराई? पता नहीं, मेरे को तो प्रिंसिपल ने भेजा कि आपके पड़ोस में जो अजय है ना, उसके घर पे जाके आना। तो मैंने बोला टीचर को, ठीक है मैम, मैं जाके आती हूँ, हमारा पड़ोसी है। माँ, चल फिर करांगे उससे तो बात। ठीक है, मैं, नहीं बस thank you, ठीक है। ठीक है बेटा। माँ, के कहवै थी या छोरी, फीस कोन भरी? के कहवै थी, मेरे कर्म कहवै थी और के कहवै थी, ना तो कॉलेज में जांदा और ना फीस भरी, और आई भी ना फीस ले जाए मेरे पे। माँ, घर ते तो रोज ही जावा कॉलेज खातर, तने बेरा नहीं, सवेरे जल्दी उठे, तैयार होवे, जावे, फिर टाइम पे घर आवे, तो फिर और कित जावे वो? बेटा, ये गीत गाया करें, बोले, माँ, वो तो लेवे फीस का नाम है, और फिल्म देखे नई नई, वो तो बैठा साथियां के बीच, बोतल पी जा रम की भरी, वो काम वो करण लग रहा है। कहावत में गीत तो सच्ची बनाया है। घर में टोटा बतेरा है, फिर ये बात भी देखण ने मिलेगी के? के करां इनका इब? ये मैं के बताऊं बेटा, ये उस तो बातें करनी पड़ेगी। बात के करे, काम चल है, फीस इतनी इकट्ठी कर राखी है, बता कौन देगा इसकी फीस इब? इसका नाम ही कटवा दे, कोनी पढ़ाना इब, पढ़ लिया। उस लग तो मन्ने न्यू कहना पड़ा, बेटा जमा करवा दूं, उसने न्यू कुकर कह दूं, मैं कोनी करूं। फिर जदे तो मैं कोन बोली, ताम कोन बोलो थे, जदे चुप रहेगी मैं, न्यू उसने पूछूं यार, कै महीना की फीस रह रही है, बताइए। बता गया तो फीस भरे नहीं राखी शुरू ते, शुरू का सब्जेक्ट तो के हुआ कर तारे, मन तो कहने भी कोनी आंदे हुए। माँ, बतेरा पढ़ लिया, कोई जरूरत कोनी पढ़ाने की इब। इब नी, इसने सीधा खोटा काम लगा दे। लगा दिया मन तो बस। बेचारी माँ भी के करे, कितनी उदास हो जाए, रोज एक नई बात सुनने मिले। इस घर में कद खुशी आओगी, बेरा नी। कोमल है? कोमल? अरे अजय, मैं तुम्हारे घर गई थी, आप मुझे मिले, बैठ जाओ। घर के गई थी यार, तू तो सारा नाश कर आई। यार, इसमें मेरा क्या कसूर है? टीचर ने बोला था मेरे को कि उसकी फीस वगैरह नहीं आई हुई, तो मैं इसीलिए गई थी। यार, एक बात बता। तो प्रिंसिपल ने बोला था मेरे को। आप क्या कहा करते कि मैं आपकी अच्छी दोस्त हूँ, ऐसे हूँ, ऐसे हूँ। मैंने आपकी भलाई के बारे में ही सोच रही थी। मैंने आपको बोला था कि यार, स्टडी पे ध्यान दे, फोकस कर, कुछ बनना है, ठीक है? अगर आप आवारागर्दी फिर करोगे तो देखो, आप मेरे अच्छे दोस्त हो, तो गलत है ना ये चीज। मैं आपको गलत गाइड नहीं कर सकती ना। तो फिर यार, मेरे को बता दे तू, घर पे बता के आने की क्या जरूरत थी? अरे बस प्रिंसिपल ने बोल दिया यार, काफी बार बोल दिया था कि तुम्हारे पड़ोस में है अजय, तो उनके घर जाके आना, तो मैं इसलिए चली गई थी। I am really sorry यार, अगर आपको बुरा लगा तो। तो आप कॉल भी कर सको थे यार। यार, मैं घर गई थी, मुझे लगा कि आप वहीं पे मिलोगे, बट मुझे नहीं मिले। तो फिर मम्मी को तो नहीं बताना चाहिए था ना आपने? यार, घर पे कोई था ही नहीं, मैं क्या करूं? अब सभी को पता चल गया। और अब तो माँ ने है ना, पता क्या किया, बाहर आने जाने से दुकानों पे भी उधार बंद कर दी मेरी। देखो यार, मैं तुम्हें समझा रही हूँ, एक अच्छे दोस्त के नाते लगा लो या कुछ भी लगा लो, बट आपको समझना चाहिए, स्टडी पे ज्यादा फोकस करना चाहिए, क्योंकि अपना भविष्य उसी के अंदर है। अगर आप नहीं पढ़ोगे, घर वाले इतनी मेहनत कर रहे हैं बेचारे, इसलिए कि ताकि हमारा, मतलब, लड़का कुछ अच्छा बने, तो आप ऐसे आवारागर्दी कर रहे हो, तो गलत है ना यार। कट। आ जा। देख कोमल, एक तो ऊपर तै तू न्यू कहवै अक मेरा अच्छा दोस्त है, दोस्त के साथ ऐसे करते हैं? आपने देख कैसे किया मेरे साथ। आप एक बार भी बता देते ना, तो मैं आपको सारी बात समझा दूँ, क्या क्या दिक्कत है। ठीक है यार, अगर आपको बुरा लगा ना, तो मैं तो आपके फ्यूचर के बारे में ही सोच रही थी, इसीलिए आंटी को बताने के लिए गई थी। कुछ मेरे को प्रिंसिपल ने बोल दिया। आप मुझे बता दो अब क्या करना है, मैं आपके लिए कर दूंगी। मैं दोबारा वो जो गलती की है उसको सुधार लूंगी, दोबारा से घर चले जाऊंगी, आंटी को जो आप बोलोगे वो कर दूंगी, ठीक है? कोमल यार देख, तेरी सारी बात ठीक सै। तेरे हाथ में सारी चीज है। एक काम कर दे तू, मेरी माँ के पास दोबारा चले जाओ और उसको बोल दो कि मैं तो वैसे ही मजाक कर रही थी अजय के साथ, और बाकी बात मैं आपने फोन पे बता दूंगा। चलो ठीक है, मैं आंटी जी को बोल दूंगी कि मैं तो प्रैंक कर रही थी उसके साथ, एज ए फ्रेंड एक, ठीक है? मैं आंटी को बोल दूंगी। और चाय चुय ले आती हूँ मैं अपनी। नहीं, चाय को लेंदा यार। चलो ठीक है, जो भी जैसे भी होता है ना, आप मुझे कॉल कर देना, ठीक है? ठीक है। ओके। या आस थी मन्ने कोमल तेरे ते। कोई बात नहीं यार। उजड़ जाएगा यार। कोई बात नहीं, आप मेरे अच्छे दोस्त हो यार, अगर मैं कुछ कर सकती तो जरूर करूंगी, ठीक है? आप मेरे पास कॉल कर देना। ठीक। जाते जो भी करना, ठीक है? बाय। इनकी इकट्ठे कर लो, चाहे किसी तरह कर लो, ये बोलते सही नहीं, ना काम कर देवे, इनका कोई फायदा नहीं। भाई, ना करण दे काम है, मन्ने तो एक फैसला ले लिया, इनका राशन पाणी घर तै बंद है, ना रुपया देऊं, ना इन पै मैं लेऊं। और बाहर जड़े जड़े ले आया, ठे आकर एक दिन दुकान पर, सारी दुकान बंद कर दी मन्ने। तो यो के कर दिया माँ? क्यों? के बात माँ? जमा ए गए गुजरे होगे माँ, इबे दुकान म्ह तै किमे सामान भी को ले सकदे। गए गुजरे? बेइज्जती बेटा उनकी हुआ करे जिसका इज्जत हो, थारा तो किमे कोनी। तुम्हारी तो इज्जत खत्म ही होगी माँ। खत्म हो रही है थारी तो, थारी तो 20 साल तक टपे थे, जदे खत्म होगी थी। 20 साल तक तो मन्ने बाट देखी, माँ कर लेंगे, कर लेंगे, किमे काम है, काम कुम थारा बस का कोनी। ये तो हम न्यू काम करो। हमें लोगां की ढाळ दारू पींदे कोनी हांडदे गाळां में माँ, बस काम ए कोनी मिल्या। अरे दारू तो पी ले तो सबर तो आ जा, सुसरे दारू पियोड़े हैं, तो वो भी कोनी। तो माँ दारू हम नहीं पींदे, जुआ हम नहीं खेलते, बाहर हम नहीं बगा के आंदे। तो जुआ भी कोन खेलते, दारू भी कोन पींदे, तो फीस क्यां तै कोन भरी? फीस भर राखी है, कौन को कोन भरी? वो फीस तो माँ, वा छोरी मिली थी मन्ने, वा न्यू बोली भाई, तो तेरे भाई गेल मन्ने प्रैंक कर दिया। ए, माँ गुड्डे तने मार तो करा, रोला मत भाई तू। रहण दे सपोटू, तू तो सही निखट्टू, इसने रिसाई कर ले। मन्ने बेरा थारे दोनों भाई मिलके आए हो आज। बकवास करे। इब सोच लो बात ने कि मैं काम करना कोनी। काम धंधा नहीं करण का ऐब भी बहुत बड़ा ऐब है यू। तो मामा, मैं तो ना क्या कोनी, हाँ, मैं तो आपने भी कहूँ था, मैं तो तैयार ले, ये तो नाटदा भी कोनी और करदा भी कोनी। यो तो चक्कर काट के करा आके जा रहा है तो। अरे यो देख मेरा, मैं तो नाटदा भी कोनी और करदा भी कोनी, ये कौन सी बात हुई भाई यार? तो फिर मन्ने बता दो, के करना, वो कर लूंगा मामा तो। माँ, ये कोनी करते भी कुछ, हम करां, म्हारा झोला पैक हो गया, घरां जावां हम तुम्हारे। ये बेटी, तम के करोगी जाके ने? और माँ, उरे रह के के करेंगे? उरे तो ये कुछ भी काम धंधा करते कोनी, हैं? म्हारी न्यूए रेल बनाए राखे, हम दिन रात कमा कमा मर लिए, पर इनका अक्ल कोन लागे माँ। भाभी, के कहण लाग रही हो? कित जाओगे तमी? काम ना के काम कोन करते यार, कर लेंगे काम हामी। रहण दे रे, और इसा काम करण के होए ना थम, तो हमने झोला ना ठाणा पड़े यो। माँ, कर लेंगे काम हामी। Our new तो फिर के इज्जत रहोगी, सारे थू थू करेंगे फिर। भाई, नाट देते तो हम कदे कोनी, काम कर लेंगे। ये क्यूकर विश्वास करूँ, तम काम कर लोगे? मैंने बुआ का हाथ पैर जोड़ कर रख लियो मैंने। माँ, किमे कोनी करते ये, ठीक है नी? हम तो हर चीज खातर तरसां, खाण ने, पीण ने, ओढ़ण ने, के पल्ले इनके, कदे सुख दिया इनने किमे? बेटा, कहवै ये भी काम करण की, तमे भी थोड़ा सा रुको, न्यू ना बैग बाग तैयार करो। भाई, एक बात बता। लक्षण देखे इनके। भाई, एक बात बता, तू इतनी शादी देण ला रहा, तेरा सै विश्वास इनका कर ले। कर लेंगे, ये भी दुखी हो लिए। मामा, के काम करेंगे ये? ये काम करेंगे, देखेंगे, नहीं तो खेती करेंगे, थारा जमीन सै, खेती करेंगे आगे। मामा, हमने इतना समझा समझा के सारे ढाल देख लिया, प्यार ते ये समझा लिए, ये तो उल्टे आवे हमारे ऊपर। अरे इतनी भी समझ में ना आई इनके। तमने बेरा है के मैं ट्यूशन पढ़ाऊं या सिलाई करे, हम तो मर पिट के काम चलाण लग रहे हैं। इन्ने गुलछर्रे ठावे ये, स्कूल की फीस यो भरता कोनी। झूठ बोल के लेके जाण लाग रहा करते रे। ठीक सै माँ, जो गलती होगी उसकी तो हमने माफी दे दो, और ताम कहोगे ना वो ये काम कर लेंगे, विश्वास कर लो म्हारा। ईब ईब कर रोक ले माँ। ए बेटी, हाथ जोड़ूं, रह जो, एक बार करके देख ले विश्वास है। इतना तो इनती कदे हाँ ए कोनी भरी थी, जिस तरह आज भरण ला रे, के बेरा न्यू कहा करे, सांझ का खुरड़ा ना माने, उस दोपहर में कराया जी तो। माँ, तेरा माफी मांगण ते के होया है? अर हम के तेरे ते निराज हां? निराज तो हम इनते, इनका कोई शर्म है कोनी। इब का बेटा मेरा कहना मान लो, ठीक सै, देख लियो रह के ने। ये करेंगे या तो ठीक सै, नहीं फिर मैं भी थारे गेल ही चलूंगी। हाँ, फिर जरूर चालिए म्हारे गेल, जे नहीं मानने तो। इब देख लो बेटा। इसा काम कोनी होण दे माँ। नहीं होण दो, नहीं। वो ही काम करांगे माँ। नहीं होण दो तो अपना काम लाग जो भाई, और लोगां ज्यूं घर सुथरा बसा लो, मन्ने किसे का हाथ कोनी पसारने पड़े, और थारे मन्ने पड़त मारी कोनी करनी पड़े, बाहर ना जाके मेरे छोरे अंदर पिए ना दियो। ठीक सै माँ, हम सारा काम कर ले हमारा।